गुड इवनिंग एवरीवन मु कान्हा आज गुरुत्वपूर्ण खबर गुड़ी आपको जनइबी न्यूज गुड़ी भल लगे निश्चित भाव गोटे लाइक करी चैनल को सब्सक्राइब करदे। चलतु आज गुरुत्वपूर्ण खबर उपर नजर पकाइबा। एबे पाणीपाग विभाग तरफर बड़ सूचना आसी आजिठु बदलिबो पाग। 2 दिन धरी राज्य रे विभिन्न स्थान रे वर्षा लागिथिला किंतु आजिठारु पाग बदलिबो बोली आंचलिक पाणीपाग विभाग पक्षरु सूचना मिली अछि। जिल्ला रे गोटिए 2टी स्थान रे हालुका धरणर वर्षा होई पारे बोली पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी करिसंती। जिल्ला गुड़िक हेउछि केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जयपुर, ढेंकानाल जिल्ला रे हालुका धरणर वर्षा होई पारे बोली पाणीपाग विभाग सूचना जारी करिछि। अन्य जिल्ला गुड़िक पाग सुखिला रहिबो बोली पाणीपाग विभाग सूचना जारी करिछि। आसंता काली ठारू राज्य रे पाग मुख्यतः सुखिला रहिबार संभावना रही अछि। दिनर तापमात्रा अत्यधिक वृद्धि पाइबो बोली पाणीपाग विभाग आकलन करिछि। सेहिपरि दिनर तापमात्रा 8 रु 10 डिग्री पर्यंत वृद्धि पाइबो बोली संभावना रही अछि। परवर्ती खबर बिना सुधरे चाषी को मिलिबो 3 लाख टंका। चाषी मानकु आर्थिक दृष्टि रे मजबूत करिबा पई केंद्र सरकार अनेक सरकारी योजना चलाउछंती जेउथिरे प्रधानमंत्री पीएम किसान योजना सबुठारु लोकप्रिय। एतत् व्यतीत सरकार एक नुआ योजना आरंभ करिसंती जेउथिरे कि आपण माने बिना सुधरे 3 लाख टंका पाई परिबे। एही योजना को पाइबा पई हेले आपण मानकु किसान क्रेडिट कार्ड आवेदन करिबा पई पड़िबो। किसान क्रेडिट कार्ड केउ लोक माने आवेदन करि परिबे चलंतु जानि नेबा। किसान क्रेडिट कार्ड पाई जड़े कृषक भारतीय बासिंदा होइथिबा निहाती आवश्यक एवं जेउ माने भड़ारे जमी मालिक एवं अंशदार चाष करती सेमाने एही योजना रे लाभ उठाई परिबे। एहा सहित जेउ कृषक माने अनेक लोकंक सह मिसी चाष करती सेमाने मध्य एही योजना रे लाभ उठाई परिबे। किसान क्रेडिट कार्ड योजना को आपण ऑनलाइन एवं ऑफलाइन माध्यम रे आवेदन करि परिबे किंबा निकटतम थिबा बैंक को जाई मध्य आवेदन करि परिबे। परवर्ती खबर मागणारे साइकेल देबे मोदी सरकार। श्रमिक मानक पई सरकार विभिन्न प्रकार योजना करुछंती। एहा द्वारा श्रमिक माने मध्य उपकृत हेउछंती। वर्तमान समस्त श्रमिक मानक पई साइकेल जोगाइबा पई राज्य सरकार घोषणा करिसंती। तबे आसंतु जानि नेबा एही योजनार किपरि लाभ उठाई परिबे। मागणा साइकेल योजना मुख्यतः महात्मा गांधी अथवा एनआरजीए मागणा साइकेल योजना भावे जनाशुना। वर्तमान एही योजनार मूल उद्देश्य होउछि एनआरजीए जॉब कार्ड अधीन रे चाकरी पाइबा जहा फल रे से एहाकु सहजरे निज रोजगार पई व्यवहार करि परिबे। तेबे चलंतु जानि नेबा मागणा साइकेल पई केउ माने आवेदन करि परिबे। तेबे आपण जणे भारतर बासिंदा होइथिबा निहाती आवश्यक। तेबे जाई आपण एही योजना रे लाभ पाई परिबे। आवेदनकारी पाखरे एनआरजीए जॉब कार्ड थिबा निहाती आवश्यक एवं योजना पाई आधार कार्ड, पान कार्ड, भोटर कार्ड एवं पीएम किसान कार्ड निहाती रहिथिबा आवश्यक। तेबे जाई आपण मागणारे साइकेल पाई परिबे एवं आवेदन करुथुबा व्यक्तिंकर एक चाकरी थिबा निहाती आवश्यक। तेबे जाई आपण एही योजना रे लाभ उठाई परिबे। परवर्ती खबर दिनकु दिन बढ़ुछि सुनार दर। विवाह ऋतु पहुँचला मात्रे सुनार दर हु वृद्धि पाइबाकु लागुछि। तेबे आज भारतीय बजार रे सुनार दर केते रहिछि चलंतु जानि नेबा। भारतीय बजार रे 22 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम प्रति 60,790 टंका रहिथिबा बेले 24 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम प्रति 66,320 टंका रहिछि। सेहिपरि ओडिशार राजधानी रे भुवनेश्वर रे मध्य 22 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम प्रति 60,790 टंका रहिथिबा बेले 24 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम प्रति 66,320 टंका रहिअछि। सेहि भଳି प्रमुख सहर रे मध्य सुनार दर परिवर्तन होइछि बोली सूचना मिली अछि। परवर्ती खबर रविवार दिन भी खोला रहिबो बैंक। मार्च मास 31 तारिख दिन भी खोला रहिबो बैंक। एने सूचना जारी करिछि रिजर्व बैंक ऑफ इंडिया। प्रकृत रे चलित आर्थिक वर्ष 2023-24 रो शेष दिन रविवार पडुथिबारु एही निष्पत्ति नेइछि रिजर्व बैंक ऑफ इंडिया। सूचना योग्य जे प्रतिवर्ष मार्च मास 31 तारिख रे सबु सरकारी बैंक रो ट्रांजेक्शन सेटल करिबा पई पड़ी थाए जहा द्वारा आर्थिक वर्ष रो सबु अधिकारी लेन देन रो हिसाब रखा जाई परिबो। तेनु एथरो मार्च मास 31 तारिख रे रविवार पडुथिबारु बैंक खोला रहिबो बोली रिजर्व बैंक ऑफ इंडिया निष्पत्ति नेइछि। बैंक काम पई ही खोलिबो माने नाही। साधारण लोक माने भी बैंक रे जाई निजरो कार्य शेष करि परिबे बोली बैंक तरफरो सूचना मिली अछि।
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆଜି ସକାଳୁ ସକାଳୁ ଭୂକମ୍ପର ଝଟକା। ସକାଳୁ ସକାଳୁ ଭୂକମ୍ପ ଝଟକାରେ ଦହଲିଲା ମହାରାଷ୍ଟ୍ରରେ ହିଗଳି ଅଞ୍ଚଳରେ ଆଜି ସକାଳେ ଲଗାତାର 2 ଥର ଭୂକମ୍ପରେ ଥରି ଉଠିଲା ମହାରାଷ୍ଟ୍ର। ପ୍ରାୟ 10 ମିନିଟରେ 2 ଥର ଭୂକମ୍ପ ହେବାର ଅନୁଭୂତ ହୋଇଛି। ହିଙ୍ଗଳର ପ୍ରଥମ ଭୂକମ୍ପ ସକାଳ 6ଟା 8 ମିନିଟରେ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ଭୂକମ୍ପ 6ଟା 19 ମିନିଟରେ ହୋଇଥିଲା। ତେବେ ଏହି ଭୂକମ୍ପ ଯୋଗୁଁ କାହାରି କିଛି କ୍ଷତି ହୋଇନାହିଁ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଗୋଟିଏ ମାସରେ 3 ଥର ଡାଉନ୍ ହେଲା ଫେସବୁକ୍ ଓ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଆପ୍। ଫେସବୁକ୍ ଓ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଗୋଟିଏ ମାସରେ 3 ଥର ଡାଉନ୍ ହୋଇଛି। ଫେସବୁକ୍ ଏବଂ ମେସେଞ୍ଜର ଏବଂ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଆପ୍ କାମ କରିବା ବନ୍ଦ କରିଦେଇଥିଲା। ପୋଷ୍ଟଗୁଡ଼ିକ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଅପଲୋଡ଼ ନ ହେବାରୁ ଉପଭୋକ୍ତାମାନେ ଅଭିଯୋଗ କରିଥିବାର ସୂଚନା ମିଳିଅଛି। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଲୋକମାନେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଡାଉନ୍ ଥିବାର ସୂଚନା ଦେଇଥିଲେ। ଫଟୋ ଏବଂ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିଲେ ମଧ୍ୟ ସମସ୍ୟା ଦେଖାଯାଉଥିଲା। ଏହି ସମସ୍ୟା ପ୍ରଥମେ ସକାଳ 10:45ରେ ଘଟିଥିଲା। ପୁଣି ରାତି ପ୍ରାୟ 8:30ରେ ଫେସବୁକ୍ ଓ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ କାମ କରୁନଥିଲା ବେଳେ ଲୋକମାନେ ଅଭିଯୋଗ କରିବା ଆରମ୍ଭ କରିଦେଇଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲାରେ ବୁଲୁଛନ୍ତି ହାତୀପଲ। ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲାର ରାଇବଣିଆ ଅଞ୍ଚଳରେ 60 ଟିକିଆ ହାତୀପଲ ପ୍ରବେଶ କରି କ୍ଷୟକ୍ଷତି କରୁଥିବାର ଖବର ମିଳିଅଛି। ଗାଁ ଭିତରେ ଏକାବେଳେ ଏତେ ହାତୀ ପଶୁଥିବାର ଦେଖି ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଝାଡ଼ଖଣ୍ଡରୁ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ଦେଇ ହାତୀପଲ ପ୍ରବେଶ କରିଥିବାର ସୂଚନା ମିଳିଅଛି। ହାତୀପଲ 2ଟି ଦଳରେ ବିଭକ୍ତ ହୋଇ ଗୋଟିଏ ଦଳ କାଲାଜୋଡ଼ି ଜଙ୍ଗଲରେ ରହିଥିବା ବେଳେ ଅନ୍ୟ ଦଳଟି ରାଇବଣିଆ ନିକଟରେ ଥିବା କାଜୁ ଜଙ୍ଗଲରେ ରହିଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ସଦ୍ଗୁରୁ ବାବା ଗୁରୁତର। ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଗୁରୁ ସଦ୍ଗୁରୁ ଯୋଗୀ ବାସୁଦେବଙ୍କର ଗୁରୁତର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଙ୍କଟ ପରେ ମସ୍ତିଷ୍କରୁ ଅସ୍ତ୍ରୋପଚାର କରାଯାଇଛି। ଏହି ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ 66 ବର୍ଷୀୟ ସଦ୍ଗୁରୁ ଯୋଗୀ ବାସୁଦେବଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟସେବା ଏବେ ଠିକ୍ ଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ଅତ୍ୟଧିକ ମୁଣ୍ଡ ବ୍ୟଥା କାରଣରୁ ବାବା ସଦ୍ଗୁରୁଙ୍କୁ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଥିଲା। ଦିଲ୍ଲୀର ଆପୋଲୋ ହସ୍ପିଟାଲରେ ତାଙ୍କର ଅସ୍ତ୍ରୋପଚାର କରାଯାଇଥିଲା। ଫଳରେ ମସ୍ତିଷ୍କରୁ ରକ୍ତସ୍ରାବ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଏବେ ତାଙ୍କର ମସ୍ତିଷ୍କ ଠିକ୍ ଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଓଡ଼ିଶାର ମେଣ୍ଟ ନେଇ ସ୍ପଷ୍ଟ କଲେ ଅମିତ ଶାହା। ଓଡ଼ିଶାରେ ବିଜେଡି ଓ ବିଜେପି ମଧ୍ୟରେ ମେଣ୍ଟ ନେଇ ଆଲୋଚନା ଚାଲିଛି। ସେ ସମ୍ପର୍କରେ ବିଜେପିର ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଅଧ୍ୟକ୍ଷ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ ବୋଲି ଅମିତ ଶାହା କହିଛନ୍ତି। ନ୍ୟୁଜ୍ 18 କନକ୍ଲେଭରେ ଯୋଗ ଦେଇ ବିଜେପି ଚାଣକ୍ୟ ଶାହା କହିଛନ୍ତି ଯେ ଓଡ଼ିଶାରେ ଦଳରେ ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ ହୋଇଛି। ମୋଦିଙ୍କ ପ୍ରତି ଲୋକଙ୍କ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ତେଣୁ ଓଡ଼ିଶାର ଦଳ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ବହୁତ ଭଲ କରିବ ବୋଲି ଅମିତ ଶାହା କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ସରକାରଙ୍କ ବଡ଼ ଉପହାର। ବଲିଉଡ୍ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପାଇଁ ଏକ ଭଲ ଖବର ଆସିଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମଗ୍ର ମନୋରଞ୍ଜନ ଶିଳ୍ପ ଖୁସିରେ ଝୁମି ଉଠୁଛି। ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ମହାରାଷ୍ଟ୍ରର ସରକାର ଫିଲ୍ମ ଜଗତରେ ଏକ ବଡ଼ ଉପହାର ଦେଇଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁମ୍ବାଇରେ ମାଗଣାରେ ଫିଲ୍ମ ସୁଟିଂ କରାଯିବ ବୋଲି ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଏବଂ କୌଣସି ଖର୍ଚ୍ଚ ହେବ ନାହିଁ ବୋଲି ମହାରାଷ୍ଟ୍ର ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆଜି ନବୀନ ନିବାସରେ ଭୁବନେଶ୍ୱର ପାଇଁ ଟିକେଟ କସରତ। କାହା ଭାଗରେ ଛିଡ଼ିବ ସୁନା କଳସ, କାହାକୁ ମିଳିବ ଟିକେଟ। ବିଜେପି ଭାଜପା ମେଣ୍ଟ ଛିଡ଼ୁ ନଥିବା ବେଳେ ଟିକେଟ ପାଇଁ ଏବେ ବିଜେଡି ଓ ଭାଜପା ମଧ୍ୟରେ କସରତ ଚାଲିଛି। କାହା ଭାଗରେ ପଡ଼ିବ ଭୁବନେଶ୍ୱର ଏନେଇ ଦୁଇ ଦଳ ମଧ୍ୟରେ ଟଣା ଅଟରା ଚାଲିଛି। ତେବେ ଏନେଇ ଆଜି ନବୀନ ନିବାସରେ ବୈଠକ ବସିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆଇପିଏଲ୍ର ନୂଆ ନିୟମ। ଶୁକ୍ରବାର ଆରମ୍ଭ ହେଉଛି ଆଇପିଏଲ୍ର 17ତମ ସଂସ୍କରଣ। ମୁକାବିଲାରେ ମୁହାଁମୁହିଁ ହେବେ ସିଏସ୍କେ ଏବଂ ବାଙ୍ଗାଲୋର। ଆଇପିଏଲ୍ରେ ବୋଲରଙ୍କ ପ୍ରଭାବ କମୁଥିବାରୁ ଚଳିତ ଆଇପିଏଲ୍ରେ ନୂଆ ନିୟମ ଜାରି କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମ ନିୟମଟି ହେଉଛି ଏଥର ବୋଲରମାନେ ଗୋଟିଏ ଓଭରରେ ଗୋଟିଏ ବାଉନ୍ସର ପରିବର୍ତ୍ତେ 2ଟି ବାଉନ୍ସର ପକାଇବେ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ନିୟମଟି ହେଉଛି ସ୍ମାର୍ଟ ରିଭ୍ୟୁ ହେବ। ଉଭୟ ଟିଭି ଅମ୍ପାୟାର ଏବଂ ହକ୍-ଆଇ ଅପରେଟର ଏକାଠି ବସିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା କ୍ରିକେଟ ଜଗତର ରିଭ୍ୟୁ ପାଇଁ ଅଧିକ ସମୟ ନଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ ବୋଲି ଖେଳ ଜଗତରୁ ସୂଚନା ମିଳିଅଛି। ନ୍ୟୁଜ୍ ଗୁଡ଼ିକ ଭଲ ଲାଗିଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ।